जितः साह्रै दुःख लगे। बानं यानातःगु गुण धयागु ला यक्व हे दु। बाःयागु ला अविस्मरणीय दु गुण त झीसं लुमंके माः। छाय्धाःसा चाहिँ अभिभावक जुयाः कुमारी छेँया दक्व पाला कयाः ज्या यानाच्वंगु बानं दुमदु धयागु यक्व चिज पाः। बाः दतले जिमित ला भचा यक्व हे महसुस दु, बाः दु धकाः। आः बाः मरु धकाः जुयावःबलय् जिमित तसकं दुःख लगे जुल। बाःया अभिभार दक्व जिम्मेवारी कायेमाल झीसं। अले न्हापांनिसें कुमारी माजुया ज्या याना वइच्वंगु चिजयात छुं नं चाहिँ नि तलमाथि मजुइक बानं ज्या याना वइच्वंगु दु, बानं धाये वइच्वंगु दु। झी कुमारी छेँय् च्वंपिं मनूतय्सं न बिरौं न डरौं, छुं नं गल्ती याये मते, गल्ती याये मयात धाःसा सुनां नं ग्याये म्वाः। अय् अवस्था नं वइच्वनी यः झीत। अय्जूगुलिं न बिरौं न डरौं, झी थःगु परम्परायात कायम यायेमाः धकाः बानं न्ह्याबलें झीत धयाच्वनी। व चाहिँ नि तसकं हे लुमं जिमित। अले बानं धयातःगु गुणयात झीसं न्ह्याबलें शिरोपर तयाः ज्या यायेगु जिमिसं मन तयाः यानागु दु। आः बाःया छगू स्वभाव छु धकाः धाःसा बाः धइम्ह छम्ह झी शाक्य महाविहार संघ धकाः झीगु विहार दु। व विहार मध्ये नं चाहिँ नि चक्रेश्वर जुयाः बिज्याये धुंकल वय्कः मू थाय्पाः। जूगु कारणं यानाः दक्व विहारीतय्सं नं वय्कःयात एकदमै सम्मान दु। न्ह्याथाय् वंसां वय्कःयात सम्मान दु। वय्कलं चाहिँ नि यानाच्वंगु गुण, वय्कलं यानाच्वंगु ज्या, दक्व चिजयात नं चाहिँ नि सम्मानपूर्वक दक्वसियां नं चाहिँ नि सम्मान याना वइच्वंगु दु। निरन्तर रूपं चाहिँ नि बानं यानातःगु ज्यायात झीसं निरन्तरता याना वनेमाः धइगु नं झीगु मुख्य भूमिका। आः बाःया ला झी जात्राया खँत वइ, मोहनीया खँत वइ, 365 दिनय् कुमारी माजुया ज्या यायेगु चिजत दु, व दक्व निरन्तर रूपं झीसं याना वनेमाः व चिजत। तयो। बरय् वा जिपिं न्याम्ह दाजु तःकेहेँ खः, दाइ व जि व जुल। ततापिं निम्ह दु, केहेँ छम्ह, जिपिं न्याम्ह दु। बाःया छगू लुमन्ति धकाः धायेबलय् झीगु विहारया खँ वइ। धर्मचक्र महाविहारय् चाहिँ नि दकलय् न्हापां ला बाःया कार्यकालय् चाहिँ नि अनिबुटी चाहिँ नि 600 वर्ष पुलांगु विहार चाहिँ नि जीर्णोद्धार यायेगु चाहिँ नि झीत चूलाःगु दु। बाः अन थाय्पाः जुइसाथ हे झीसं धर्मचक्र महाविहार चाहिँ नि पुनर्निर्माण झीसं यानागु दु बाःया कार्यकालय्। अथें तुं आः क्वापाः देथाय् छगू नं चाहिँ नि व लिपौ तयेगु ज्या छगू अधुरो जुयाच्वंगु। व छगू नं लिपौ तयेगु लागि नं चाहिँ नि कुतः यानाच्वनागु, अथवा बाः दुबलय् झीसं याये धकाः झी एकदम कुतः यानाच्वनागु खः। व लास्ट लास्ट थासय् थ्यन। व छगू बाःया पालय् झी याना याये मफुत। तर आः यायेगु लागि नं कुतः यानाच्वनागु दु, व ज्या आः थ्व स्वन्ति धुंकाः यायेगु खँ दु। व छगू चाहिँ नि बाःया ज्या अधुरो जूगु दु। उकिया लागि तसकं दुःख लगे दु। कुलछेँ धकाः जिमि ला दु हे मरु, जिमि जन्म थलय् थन हे खः, मृत्यु नं थन हे खः, थ्व हे थासय् जिमि जन्म नं जूगु दु। थन हे जिमि पुर्खालय् आः 11औं पुस्ता बिते जुइधुंकूगु दु थ्व। थ्व झीसं ल्यूने थन दु। थ्व कुमारी छेँ बिते जुइधुंकूगु दु। जिमि जन्म नं थन हे जूगु दु। बाःपिनिगु नं आः थन हे जुल छगू, थन थन हस्पिटलय् जुल, बाःयात उखे नं यंकूगु जुल। तःबाःपिनिगु नं थन हे तिनि काजक्रिया दक्व जूगु खः। जिमि आः सराध सिराध यायेमाल धाःसा नं थ्व हे थासय् यायेगु खः दक्व। अय्जुयाः चाहिँ उखे चाहिँ याये मज्यूगु कारणं यानाः झी थन ल्यूने साइडय् वयाः च्वनाच्वनागु। मखु, व कुमारी पुजा चाहिँ ला निरन्तर रूपं चले जुयाच्वंगु दु। जिपिं आः दुःखं च्वनेमाःपिं जक छुटे याःगु दु। दुःखं च्वने मवःपिं धकाः जिमि निन्याम्ह न्ह्याइपिं दु। थःथितिपिं दक्व वयाः कुमारी माजुयात स्वयाच्वंगु दु। आः थ्व न्हय्‌न्हु भित्रय् जिमि आः थ्व चोखो जुइसाथ जिपिं हानं उखे वनाः ज्या जुइ जुइ निरन्तर रूपं हे। तर कुमारी माजुया ज्या छुं नं तलमाथि जुइ मखु, निरन्तर रूपं चले जुयाच्वंगु दु। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्। तयातयागु।